अल्हम्दुलिल्लाहि वकफा वसलामुन अला इबादिहिल्लज़ीना इस्तफ़ा अम्मा बअद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम वला तुबाशिरूहुन्ना वअंतुम आकिफूना फिल मसाजिद तिल्का हुदूदुल्लाहि फला तक़रबूहा कज़ालिका युबय्यिनुल्लाहु आयातिहि लिन्नासि लअल्लहुम यत्तक़ून सदक़ल्लाहु मौलानाल अज़ीम अन इब्न उमर रज़ियल्लाहु तआला अन्हु क़ाल कान रसूलुल्लाहि सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यअतकिफुल अश्रल अवाखिर मिन रमज़ान औ कमा क़ाल अलैहिस्सलातु वस्सलाम। ज़मा क़दरमंदो इज़्ज़तमंदो अल्लाह जल्ल जलालुहु रहम और करम को फरमायो वल फज़ल बमुंग माने तमाम का चिद्वा अशरी द रमज़ान बमुंग माने बखैर आफियत सर तेरे कड़ली यो दरियम अशरे बमुंग माने रावस्तला बखैर आफियत सरा अल्लाह जल्ल जलालुहु बल पैगंबर वाले गले बियाद पैगंबर दे इत्तिबा पर अमर हम फरमायले इदा अताकुमुर रसूल फखुदूहु व इदा नहाकुम अन्हु फंतहू चिदा अल्लाह रसूल जमा महबूब ता तसवी दामनई और दा मजबूत निसी और दा खबल द जिंदगी मदार गरजोई लका अल्लाह जल्ल जलालुहु दा दास्तान पर बलजे के फरमाई लक़द कान लकुम फी रसूलिल्लाहि उस्वतुन हसना तासो द पारा बदे पैगंबर की द जिंदगी द तेरा वल द पारा डेर ख नमूना दा नो राज़ी चोगुरो च द नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पदे आखिरी अशरा के अमल सो अमल मुबारक सो और द नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुवाज़बत असवानी करे दे नो हर कले च मुन हदीस बाद नजर वाचो नो हजरत अब्दुल्लाह इब्न उमर रदियल्लाहु ताआला अन्हुमा फरमाई च नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बा द रमज़ान आखिरी अशरा की इतिकाफ करो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने हमेशा इतिकाफ करे दे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पे इतिकाफ की कज़ा न करे मगर यो ज़ले तेरे पादशो उमदा करंगे मोर बीबी हम दा करंगे दा से रिवायत रखस्ती दी और ये बल रिवायत के राज़ी मफहूम है नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पुरम याश हम इतिकाफ करे नो दे इतिकाफ फजीलत से शेदे दे इतिकाफ फजीलत दा नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हदीस से तकरीबन तिबरानी हम रखस्ते हैं नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए कि बंदा यवर से इतिकाफ की दो द जहन्नम बमाबेन के अल्लाह दरे खंदका लरीवाले पैदा की मतलब दे अल्लाह जल्ल जलालुहु दरे खंदका द जहन्नम न लरी की नो चला दरे ईसा प्लस बाने वाला के नो देश खंदका द जहन्नम ना इंसान पे इतिकाफ सर लरी की हमदा करेंगे नूर हम ढेर रिवायात द दिबो फजीलत के जिक्र शिविली ढेर लोई फजाइल लरी वली फजाइल बजकर अली नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने पटोल उमर के नदे कजा शवे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पटोल उमर के नदे ब्रेखे मगर सेवा दे वजल्ला मोर बीबी फरमाई कि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की कल वफात शो और एहले तो फरमाया नो बीबियान अब नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बशांति इतिकाफ कवल हमेशा तन बीबियान न हम चरता इतिकाफ न दे बारे शवे उस वहम खबर दादा चे इतिकाफ बदरे किस्म ने यो इतिकाफ वाजिबी दे यो सुन्नत दे और यो मुस्तहब दे नफली वर्ते लेकी इतिकाफ वाजिबी दा मतलब जो सड़े बजान माने नजर मनी चीजों बजान माने नजर मनी चीजों बा दूर दूर रजी इतिकाफ हो न पता माने उस इतिकाफ कवल और दा नजर पूरा कवल दा पर वाजिब न दे इतिकाफ अमले के सम वाजिब ते चाला बजान माने च नजर मनी न दा वाजिबी पता माने लाजिम बेगी तो हम किस्म सुन्नत ते लगा सर नमक की वेले नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हमेशा मुवाज़बत प्रेकड़े दे नुज़मा उस्ताद बरदा इतिकाफ कवल सुन्नत आखिरी वरज़ो के जिमा उता बजान माने नजर हम न दे वाले खुद सुन्नत दे इत्तिबा द वजने को मुदा मुताबा में सुन्नत थी बल्कि सन उलमा लिखी थी जिदा सुन्नत किफाई हम गर्जी ची पहला के बखामा खा तो जुमात के सो के इतिकाफ कीनी न दे छोर इलाके से मगो खलास दरियम के समाना इतिकाफ नफली दे लेकिन रिवायत की हम राजी च बंदा च करे जुमात तन नवजी नो दे इतिकाफ नियत थी लेकिन सर के उलमा द नियत हम जिक्र करे दे च सो जुमात तन नवजी नो जुमात तो हमेशा तन बखीफ पर नवजी दुआ दी हुई और दुआ बाद दिया न तो कि या अल्लाह तरसो पर जब जुमात क्यों पर जमा दे इतिकाफ नफली
نیت دی نو دته به هم د اعتکاف ثواب ملاویږي خو نفلي نو دا د اعتکاف ډېر د فضیلت والا عمل دی ډېر لوی فضایل لري نو اول قسم و واجب دویم قسم و سنت او دریم قسم و نفلي خو اعتکاف یو ډېر اهم عبادت دی ډېر لوی فضایل لري خو ډېر یو لوی بال هم لري ډېر یو لوی آداب هم لري اعتکاف د ډېر عمل فضیلت والا عمل دی خو ډېر لوی ګران غونته بال هم دی طریقه کار هم لږ داسې ګران غونته دی لکه دې کې شروط هم ډېر عجیبه عجیبه دي سړی به د جومات نه نوځي بغیر د ضرورت نه به نوځي نور داسې ډېر شروط دي به خو اکثر مسلمانان موږ د دې شکار شوي یو چې اعتکاف ته خو کینو خو د اعتکاف بال پوره نه کړی شو اعتکاف موږ مات او قاعده ده د شریعت چې ولا تبطلوا اعمالکم چې کله د یو شریک امر شروع کړو هغه اگر که نفلي ولې نه خو چې مات دی که نو د دې پوره کول په تا باندې بیا واجب دي نو د اعتکاف فی نفسي خو سنت وي خو موږ په ځان باندې پال او پریزي ونه کړو دا ځان باندې اعتکاف مات کړو نو دا بیا په موږ باندې چې کوم دی واجب درجې ته ورسي بیا په موږ باندې را روان آینده کال ته دا کول چې کوم دی واجب وي طریقه به دا وي چې یوه ورځ روژه به نیسي او یوه ورځ اعتکاف به کوې نو ستا هغه ذمه به په دې باندې خلاصېږي او دوهمه خبره دا ده چې موږ په جوماتونو کې کښېنو بیا په جوماتونو کې موږ ډلې ډلې جوړېږو ګپې شپې لګو نو دا شی ډېر سخت ناجایز دی موږ تلي د نیکۍ لپاره یو د الله په در کې مو اشتراک اچولي چې یا الله ستا در ته راغلي یو ته مو بخې ځکه چې د دنیا کې چې کوم سړی د چا کوم بادشاه در ته ورشي نو هغه پرې خصوصي رحم کوي بیا چې یو سړی د هغه بادشاهانو بادشاه در ته ورشي او د هغه په در کې سم دی وایي چې یا الله په ما باندې خصوصي رحم وکړي نو الله به خصوصي رحم کوي په تا باندې خو شرط دا دی چې ته باعث ځان له د اعتکاف باعث د ګناه ونه ګرځې چې ته پکې ګپې شپې ونه کړې ته پکې پروګرامونه ونه کړې نو مسلمانانو له دا اپیل کوم چې دی خو سنت خو موږ کله ناکله د دې سنت نه ځان له وبال جوړ کړو نو لحاظه چې کوم کسان ناست دي او کوم کسان کینی نو ډېر د فضیلت والا عمل دی ډېر لوی فضایل لري ډېر لوی برکات دي خو لکه مسله دا ده چې سړی د اول نه قصد وکړي او ښه مضبوط اراده دې وکړي چې څومره بال پرهیز دی نو دا به زه ټول کوم او دویمه خبره دا ده چې یو سړی چې اعتکاف ته راځي نو هغه ته پکار ده چې هغه به ټچ موبایل راکړي ځکه چې دا ټچ موبایل داسې دی چې د دې ګوتې د دې تعلق د ګوتې سره دی کبھی کبھار دا ګوته ښویېږي هم نو هسې نه چې په اعتکاف کې تا نه بدنظري ونه شي ستا غوږونه داسې یو څیز وانهولی شي جومات بې ادبي هم پکې وي او د ګناه باعث هم وګرځي نو لهذا د دې سمو شیونو پال ساتل پکار دي اوس یو دوه درې مسلې دي دې باره کې هم لږ وضاحت وکړو هغه وضاحت دا دی چې یو سړی دی هغه ته د لامبا ضرورت شو احتلام چې واجبي لکه فرض لامبل وي واجب لامبل وي نو هغه بالکل د دې لپاره د جومات نه راوتلی شي طریقه به دا وي چې بشترې نه چې راپاسي نو پکار دا ده چې دې تیمم ووهي ځکه چې په جومات کې ګرځېدل دا منع دي په حالت د جنابت کې همدغرانګې مسله ده که چېرته یو سړی د ګرمۍ د وجې نه لامبي نو دا ناجایز دي خو که چېرې د اودس په نیت باندې راوتي استنجا ته ناست دی اودس کوي او اچانک چې کوم دی بس په ځان باندې د اودس په ځای باندې به درې روټۍ اوبه واړولې نو داسې مسله نشته دی خو اراده باندې چې راوځي غسل دپاره او پرې واجب نه وي نو دې سره بیا اعتکاف ماتېږي په دې اخر کې د مسلمانانو نه اپیل کوم چې ډېر بهترین عبادت دی او اهتمام یې کوئ عموما د زندګۍ یو ترتیب یې وګرځوئ چې په ټوله زندګۍ کې مه قضا کوئ لکه نبي کریم صلی الله علیه وسلم په ټوله زندګۍ کې نه دی قضا کړی ډېر د فضیلت والا عمل دی خو د اول نه چې راځئ جومات ته نو دا اراده کوئ چې انشاءالله څومره پال پرهیز دی د جومات بې ادبي مو هم رانه کېږي څومره پال پرهیز دی د ټولو خیال به ساتم والسلام